फ्रॉड लड़की इनकर शादी भी दोसर देता लोग तहर घर उड़वा दे चरगाहा के में गवाही दे दी उ चरगाहा के लोग के हमनी के छोड़े उनकर सास उनकर सरहज उनकर सार जेकरा से उनकर पत्नी का अफेयर बा उ सब मिल के मुँह मुन्ना जी के केंगे हत्या हो गई। वो 3 आदमी 4 आदमी मिल के 2 आदमी रहे तो हमार बेटा जीत जाइत इतना तगड़ा है, लेकिन 2 आदमी 3 आदमी मिलकर घर में जान मार दिया है। यहाँ पर मारला पीठ पर मारल के नाखून के चीना फौसरी लगा के पाउडर छीट देला। चाची राउर पोतो रली हाँ उनका नाम पूजा चौबे चौबे का पूजा कैसन रली ओइली तो 2 दिन नीमन रही ओकरा बाद से अपन चाल चिन्हावे लगली बोलू आदमी राखी बर्तन धोए के हई करे के हो करके हम कहनी जे बबी हो तू बैठ के खा हम सब कह दे सब कह ध के खाना कहम जे अपन काढ़ के खा लगी। अच्छा ये पहले रुआ मालूम रहे हाँ कि पूजा के पहले शादी भइल ना हमरा बाबू मालूम ना रहे मालूम तो हम जाने के चाहता नहीं रुआ सी ये शादी जब भई हाँ आ उनकर 2 गो शादी एगो पहले लख एगो अफेयर बटे हाँ तो ना एकदम नहीं तो शादी करनी जब जानकारी भइल तो एपर वाले संज्ञान लेनी कि ना लेनी ना जानकारी पहले ना भइल मौत भइला पर वहाँ गइला पर चरंगा तो केहू गइल ना तो वो कहली जे हम दोंगा करे उनकर मातारी तो सारी सरदाम को के सारी गहना कपड़ा लेके गइली जीप से तो गइली रतनपुर मातारी बैठल रही वहाँ से लेके चरंगा गइली तो 2 तारीख के वहाँ शादी रहे वही शादी में दोंगा बोलू कर के आई सब सामान देनी जे पेनियन ओढ़ियन सब जे सब ले गइली ओकरा बाद में बउआ के भेली जे माँ के 2 ठन गाना 2-4 ठन बा से बोल बढ़िया बा बोल लिए जे बोल बदल यानी कि राउर पतो एकदम फ्रॉड रली जौन यहाँ पैसा रहे गाना रहे हाँ, सब मंगा ले और वह बेटा के लेके चल गई आ बेटा के ले जाके तब वहाँ ई कांड गइली हत्या करौली ये हम नहीं कहत लोग जौन कहता नहीं वे लोग देखी पहले ही से इसमें टोलो का रहे हमारा बाबू के पता ना रहे तो परीक्षा दिवावे गइले मतिहारी परीक्षा दिवावत में थाना पर हमार भाई रहेले थाना में डिप्टी में करता कहल देखले तो कहले जे मुन्ना 2 आदमी रह जा हमें डेरा यहाँ बा तो ना पूजा कहली जे ना हम ससुर अथी नहीं हट जाए तो वही बेरा चल गए बाद में हमार भाई फोनो लगौले तो कहले जे मुँह धो तनी चौंक गए तो हाँ डर रहे पेड़ा में के और वही रात के हमारा बाबू के मुँह आ दिल तू गांव में पता चलल कि इनकर अफेयर है ऐसन ऐसन लड़की है फ्रॉड लड़की इनकर शादी भी दोसर भइल बाटे और अभी भी धमकी देता लोग कि तहर घर उड़वा देम सब जे चरगाहा के में गवाही दे दी उ चरगाहा के लोग के हमनी के छोड़े सना। अच्छा फिर से बताएं तो मुन्ना जी के हत्या के बारे में। मुन्ना जी के हत्या इतने बाकी साफ साफ नजर आता कि ससुराल ले जाके उनकर पत्नी उनकर सास उनकर सरहज उनकर सार जेकरा से उनकर पत्नी का अफेयर बा उ सब मिल के मोहिले वालो ऐसे कि आत्महत्या कैले रहता तो सिर्फ गला पे ही तो निशान रही पूरा बॉडी में तो ना निशान रही तुमकर सर पर भोथेदार चीज से मार के फोड़ल बाटे कंधा पर पूरा निशान पैर के ओकर बाद जैसे गला में पूरा नाखून के शरीर पे निशान पीठ के बुझाता बेल्ट से मार के पूरा दाग देवल बाटे ये सब तो निशान ना रही। अच्छा उनका अफेयर लगा उनका नाम कथी है? उत्तम चौबे जी का उनकर भी पहले शादी भई रहे? उत्तम चौबे से जैसे इनकर अफेयर रहे बचपने से रहे जौना से भाग के शादी कैलक लो फिर इनकर माँ बाप लिया के इनकर शादी चंडीगढ़ कर दिला वो भी पति पे ना रहली का मुन्ना जी से जी जौन हमनी के कुछ पता ना रही सब कहानी यानी कि सिर्फ पैसा लूटे वाला जी दुल्हन लुटेरी दुल्हन बाड़ी जी हमनी के इतने बाकी बस न्याय चाहिए दोसर कुछ ना चाहिए हमनी के न्याय चाहिए।